एक साहूकार हो, बेंगे सात बेटा, सात बेटा अर एक बेटी। तो बांगे घरे एक बामण आंतो आटो लेण नै, तो वा बहू है नी, न्यारो न्यारो आटो घाले करती फेर, न्यारो न्यारो आटो घाले करती। तो सारियां नै नी, जब वो बामण आशीर्वाद देंतो, कह भाई, दूधां न्हाओ, पूतां फळो, अमर सुहाग होवै, अन्न धन का भंडार भरो, तो इयां कहंतो। रोजीना। तो भाई, वा बेटी नी, बा ही आटो घाले करती, एक ही बहन ही, जब बा ही आटो घाले करती, वा भाभियां घाले करती। जद आ सारां नै आटो घाले करती, जद बा नी जब आटो घाले करती, जब वो बामण कीं कोनी बोले करतो, कीं कोनी बोले करतो। जद बा इयां कहंती, एक दिन ही नी पूछ लियो, कह नी जो पंडित जी, थे नी जो ओही आटो तो मेरी भाभियां घालै, जद थे इयां कहो के सुहाग भाग बण्यो रहो, अमर जोड़ी होवै थारी, अन्न धन का भंडार भरो, दूधां न्हाओ, पूतां फळो। तो पंडित जी, मन्नै क्यूं कोनी कहो, मन्नै क्यूं आशीर्वाद कोनी द्यो थे, मेरी भाभियां नै इतो लंबो आशीर्वाद द्यो। जद कह, बेटा, तू पूछी ना मेरी तो मैं तन्नै के आशीर्वाद द्यूं? कह, ना ना पंडित जी, है इसी बात बताओ, थे मन्नै आशीर्वाद क्यूं कोनी द्यो? आटो तो वोही मैं घालूं और वोही है नी जो मेरी भाभियां घालै। तो भाई, कह, तन्नै बता ही द्यूं के? कह, हाँ भाई पंडित जी, बताओ मन्नै, है इसी बात है। कह, भाई, बात आ है कि तेरा सात जलम में ही बेटा सुहाग कोनी लिखेड़ो अर तेरा सुख कोनी लिखेड़ो, तो मैं तन्नै के आशीर्वाद द्यूं, मेरले आशीर्वाद दूं के तू फड़ापैगी? तो महाराज, कहने तो थे आशीर्वाद तो देवो, थारो के लिए ना फड़ापूं तो। कह, मेरा सुहाग क्यूं कोनी लिखेड़ो? कह, बेटा, तेरा कोनी लिखेड़ो। तो भाई, बात पंडित जी की बात है नी, बेंगे तो दिमाग में बैठ गई। तो वा तो सारे दिन उदास फिरै, को रोटी खावै, को पाणी पीवै, अर छोरी तो माड़ी होण लाग गई, सुक्कण लाग गई, सुक्कण लाग गई। तो बेंगी माँ इयां कह के, बेटा, तू इयां मूंधा माथा कुकर पड़ी रहै, के बात होगी? तू कोई चिंता है तो बता बावली, तेरो म्हे कितो लाड राखां, तेरा है नी जको कितो है नी जो भाई भाभी लाड राखै तेरो, एक ही तो तू सात भाइयां की बहन लाडली, तेरे बेटा के ओड़ी होगी, तेरे के दुख हो गयो? कह, माँ, मेरले दुख तो पूछे ना, मन्नै कुण सुख करण आरो है? कह, ना बेटा, इसी के बात है, क्यूं कोनी सुख करण आरो, तेरे क्यां को दुख है, बता। जद कह, माँ, मेरे तो नी जब वो बामण आवै नी, वो इयां कह के तेरे तो सात जलम में सुहाग कोनी लिखेड़ो, सात जलम तेरा सुख कोनी लिखेड़ो। तो बेटा, मैं के तन्नै आशीर्वाद द्यूं, जब मैं मेरी भाभी नै आशीर्वाद देवै नी, जब मैं ही कह दियो, मैं ही पूछ लियो के तू मेरी भाभियां नै इतो लंबो आशीर्वाद दे, दूधां न्हाओ, पूतां फळो, अमर सुहाग होवै, अन्न धन का भंडार भरै, तो भाई मेरे क्यूं कोनी होवै, मन्नै क्यूं कोनी द्यो थे इतो बड़ो आशीर्वाद? जद वो मन्नै इयां कह के, बेटा, तेरा सुख लिखेड़ो ही कोनी, सात जलम तेरा सुहाग कोनी लिखेड़ो, तो मैं तन्नै के द्यूं? कह, अर कह के नी जको तो भाई, कह, मैं पंडिया नै आ जाण दे, कह, तो कह, मैं बताऊंगी के दिमाग में बिठाई है तेरे, कह, इयां होए करै के बेटी, कह। तो भाई वो आयो, आयो जद आपको बात आई, आई जब बुआ आटो घालै, जद बानै आशीर्वाद दिया, जद बा तो बैठी बैठी देखै, देखै जद कह, भाई, कह, तू है नी जको आनै तू इतने लंबो आशीर्वाद दिया मेरी बहुआं नै, अर मेरी बेटी के सागै तू बोले ही कोनी, मेरी बेटी रे आटो घालै। जद कह, ओही बेटा आटो तो मेरी बेटी घालै, अर ओही है नी जब बहुआं घालै। तो भाई, कह, मैं के करूं? कह, तेरी बेटी का सुहाग लिखेड़ो ही कोनी, अर सुख लिखेड़ो ही कोनी, जद मैं के करूं? कह, तो भाई, मेरी बेटी का अठै तो घणो सुख है, तो आगै सुख क्यूं कोनी होवैगो? तो आगै जागी जद सुख होवैगो नी, तेरी बेटी का सुहाग लिखेड़ो ही कोनी, कह। तो भाई, कह, पतड़ा में नी जो सुहाग लिखेड़े की बात है, तो थे पतड़ो, फिर पतड़ो और ही तो विधि तो बता सकै है, कह, कीं तो विधि होगी, इंगो विधान तो है ही कीं न कीं। थे बताओ तो सरी। कह, विधान तो भाई ओ है, कह, थे कर कोनी सकोगा। कह, कर क्यूं कोनी सकां? थे बताओ तो सरी पंडित जी, मेरा सात बेटा है, अर बहन नै इतो चाहवै, घणी चाहवै, कह, अर घणी लाड करै, तो मेरा बेटा है नी जो कहेगा नी, वो ही काम करेगा। अर थे बताओ तो सरी, मेरी बेटी खातर तो बहुत लाड राखै मेरी बेटी को, सात भाई है, सातों भाई बहुत लाड राखै। तो भाई, कह, काले पाणी की नदी है, अर बेंगे परला पासै नी सोमा धोबण रहै एक, अर बा करै उमावस। तो कह, सोमवती उमावस करै बा, अर बा 108 उमावस कर राखी है, अर बा जे तेरी बेटी नै नी जे देवैगी नी, तो तेरी बेटी का सुहाग रहगो, नहीं तो तेरी बेटी का सुहाग कोनी ले रह। तो भाई, कह, ओ काम तो मैं कर ल्यांगा। तो भाई, बा तो बेटी तो उदास ही जिकी, अर आथण गया बेटा आया तो माँ ही मुंह लटका राख्यो अर उदास बैठी। जद कह, माँ, थे आज इयां कियां उदास बैठे हो, कोई उदास को कारण बताओ। जद कह, बेटा, आ बात है। कह, माँ, इयां ही करै पंडित जी तो, अर आ पंडित जी कह्या ना मान्या करो थे, अर नी जब कीं कोनी, कह, सुणो, घर बर देखांगा, बाई को ब्याह करांगा, ना चिंता करो। जद कह, ना बेटा, चिंता के कोनी करूं, चिंता तो जरूरी है करणी, कह। अर पंडित जी कहे है तो बे में कोई झूठ कोनी बेटा, पतड़ा झूठा कोनी, कह। तो एक छोटियो छोटियो बेटो बोल्यो के ना माँ, मैं जाऊँगा बठे, कह, अर मैं जाऊँगा सोमा धोबण कने, अर मैं नी जो बात को नी जको एंगो निचोड़ काढ गेरूंगा। तो भाई कह, बाई नै सागै ले जाई। कह, हाँ माँ, बाई नै सागै ले जाऊंगा कह। तो भाई वे दोनों बहन भाई चाल्या धर कूंचा धर मजला। तो भाई वा काला पाणी की नदी, अर नदी कै सारै एक बड़, तो बड़ कै तले बैठ गया दोनों बहन भाई, सारो लेवै। कह भाई, कह कोई की मिलैगो साधन है, कोई न्याव न्याव आवेगी तो चालांगा भाई आपां, नहीं काला पाणी हूँ यहाँ के ठा पार पड़ै है कह, अर क्यों जाइजे? तो भाई कह चालांगा। तो बठै हंस हंसणी रहंता, हंस हंसणी रहंता, तो बा हंसणी ब्यांती, वो कालो नाग हो एक, तो बेंगा बच्चा खा जाती, खा जाती तो नी जको वो सांप ऊपर चढ़ के खा जातो, अर बे नी जको बठै समुंदर में उड़ जाता चुगो पाणी करने। तो भाई वा हंसणी बहन दिन ब्याही, ब्याही, वो तो चुगो पाणी करना उठ गया हंस हंसणी तो, अर लारियां वो सांप तो चढ़ण लाग गयो के, तो वहां देख लिया। तो वा छोरियां बोली, भैया, सांप तो ऊपर चढ़िया जावे, अर देख हंस हंसणी का बच्चा बैठ्या ऊपर है, अर ओ जांता ही बानै खागो। तो तू है नी जान इन्हें सांप नै नीचे गेर के। तो भाई वो तो नीचे गेर के सांप नै मार दियो, अर मार गेर कपड़ो पड़्यो, कपड़ा तले दाब दियो। तो भाई वो खून तो निकलनो ही होवेगा माँ, तो वो खून निकल गया नी जको तलाव भर गयो, तलाव भर गयो। तो वे तो हंस हंसणी आया, तो देखे तो दे भाई आज और मार दिया अपना तो बच्चा, अर ए बच्चा मारण आला पकड़ीज गया आज के, इतना दिन तो आपां नै बेरो कोनी हो, अर ए ही मारे अपना बच्चा। तो वे चांच कढाण लग गया आपां के दोनों बहन भाइयां के, तो कढो कढो गे, कढो कढो गे, दोनों नै बावला कर दिया। तो वे कहण लग गया, भाई मैं तो थारा हंस हंसणी का बच्चा मारया कोनी, अर मैं तो थारो आज बच्चा बचाया है, अर थे ऊपर चढ़ के देखो थारा बच्चा जिंदा है। तो भाई कह, वो खून कठूं आयो? कह, वो खून तो है सारा, इतनी बार भी थे ब्याया हो तो इतनी बार है नी बच्चा खा गया, खा गया जद नी जको कह भाई, तो भाई कह, ओ बदलो म्हारूं क्यों उतरेगो? थारो बदलो म्हारूं तो कोनी उतरे भाई, थे तो मेरो बहुत उपकार करियो है, मेरा बच्चा बचाया है थे। तो कह भाई, म्हानै तो उपकार तो नी जको ओही करो म्हारे पर तो। कह भाई, म्हानै नी जको अठूं जाणो है सोमा धोबण की नगरी में, अर थे म्हानै नी जे पुगा द्यो। जद आपको हंसणी हंस तो भाई आपके पीठ पर बिठा लिया दोनों बहन भाइयां नै, अर बिठा के अर चाल पड़्या। चाल पड़्या तो भाई तो वह तो नदी पार करा दिया। तो आगा भाई सोमा धोबण की नगरी, तो दोनों बहन भाई बठै उठ गया। जाके बोल्या, भाई आपां कोई रहठाण बणावां आपणो बहन भाई। तो भाई वहां तो एक टापली मांड ली, रहठाण बणा लियो, अर सोमा धोबण के घरे। अर वे तो देखा के भाई सोमा धोबण को घर कठसी का है, तो वहां तो ढूंढ लियो, ढूंढ लियो। तो आपको सोमा धोबण के नी सात है बहू अर सात बेटा। तो भाई वे तो नी जको वे बहुआं जो रोज की लड़ाई करे, रोज की लड़ाई करे, जद आपको बा तो कह भाई काम तू कर ले, बा कह तू कर ले, बा कह तू कर ले। तो सोमा धोबण तो भाई बापड़ी तंग आ गई, कह भाई थारे तो बहुत जोर की लड़ाई काम की, कह थे रोज की लड़ाई करो कह। तो भाई कह नी जको कोई काम करे कोनी, तो लड़ाई करे, बा कह तू कर, बा कह तू कर। तो बा छोरी देखियो तो ओ काम ठीक है कह, आपां को काम कर द्यांगा नी तो लड़ाई कोन करेगी। तो सोमा धोबण देखे बापड़ी मन्नै आशीष ही देवेगी की करेगी कह। तो बाबा एक दिन का झांझर का ही उठ के आजे, आगे गायां भैंसां का काम कर दे, बछड़िया मांद दे, गायां को दूध काढ़ दे, दूध धार काढ़ के बाल्टी धर दे रसोई में, और रोटी सब्जी बना दे, और बारा झाड़ी कर के, बर्तन भांडो मांज के, हाथ धो के, और बा तो टापली में उठ जे, और आपको मांग के आटो खा के, और दोनों बहन भाई टाइम पास करे। टाइम पास करे तो भाई कई दिन हो गया तो वे बुआ लड़े कोनी। जे एक दिन सोमा धोबण बोली, कह ए बीनणियो, थे आजकल लड़ो कोनी? कह भाई क्यों लड़ां आजकल? कह मैं लड़ी तो सासू की अकल ठिकाणा आगी, तो भाई कह नी जो सारो काम थे कर दियो तो मैं क्यां में लड़ां? तो बा बोली, ना भाई, मैं तो को करूँ नी काम है। तो कह तो इतो काम कुण करके जाए? थे तो थे ही करो, कह गायां नै नीरणी, दूध काढ़नो, बर्तन मांजणा, अर नी जको रोटी सब्जी बनाणी, म्हानै तो बणी बणाई पाजे, म्हानै के चाहिए, मैं क्यों लड़ां भाई? ना भाई, मैं तो कोन करूँ। तो भाई बेंगे दिमाग में आई, आ तो की कहाणी हो रही है, आ माली एक जणी तो जरूर करे, एक की तो अकल ठिकाणा आईड़ी है के, तो भाई कोई तो स्याणी होई है बू के, जदी है नी जको लड़ाई कोनी होवे। तो भाई कह आज रात नै देखूंगी, दिन के ही काम कर दिया सारो। तो बा तो जागती बैठी, जागती बैठी तो बा आई भाई, टेम होया 3 बजे, बा छोरी तो आगी, आगे रे नी गायां भैंसां का पोठा उठा लिया, दूध धार काढ़ के बाल्टी दूध की धर दी, और रोटी सब्जी बना दी, बारी भूंगरा कर दिया, और आपको हाथ धो के चाली नी, जे सोमा धोबण तो भाई बेंगो हाथ पकड़ लियो, कहे बेटा तू कौन है, कठूं आई है, के बात है, तू भाई म्हारो काम क्यों करे म्हारे घर को? तो कह भाई माँ बचन दे पहली, तू मेरी मौसी है। तो कह भाई तेरी मौसी हूँ बेटा, तो सिर पर हाथ धर दियो। कह भाई बचन दूं बेटा, बाचा होगा तो मन्नै पाप लागे कह। तो भाई कह, आ बात है, अरे मन्नै तो पंडित जी घाले है, कह भी सोमा धोबण है, या करगे, अर तेरो तो सात सात सुहाग कोनी लिखेड़ो सात जलम में ही, अर बात जितने सुहाग देवे, तो तेरे सुहाग है क्या, नहीं तो तेरे अटल सुहाग रहगो, नहीं तो रह कोनी। थारी 108 है, सोमती माउस करेड़ी है कह, अर बा मन्नै थे दे द्यो। कह बेटा तू बचन ही ले मांग लिया, तो तेरी मौसी हूँ, अर तेरा ब्याह में मैं जरूर आऊंगी, अर तन्नै नी जको कह सुहाग दूंगी बेटा कह। तो भाई कह, भाई मैं मेरे भाई नै बुला ल्यूं, मैं दोनों बहन भाई आ रहा। तो वो भाई आ गयो, दोनों आ गया, दोनों आ गया। जब बोले, मौसी राम राम है। कह, राम राम। कह, मौसी आ बात है, तू म्हारी लाज राख दे, अर मैं जाके मेरी बहन को ब्याह मांडूंगा, अर तन्नै आणो पड़ेगो। अर भाई 108 तेरी माउस करेड़ी है सोमती, बै तू मेरी बहन नै दे दे, तो मेरी बहन को सुहाग अटल रह जाए। कह बेटा, कह आ के कहण की बात है, तेरी बहन है तो मेरी बेटी है, अर मैं आज हूँ थारी मौसी हूँ, अर जरूर आऊंगी कह। तो भाई, वे तो दोनों बहन भाई बठूं राजी होगे, चाल पड़या। आगे हंस हंसड़ी तैयार बैठ्या, बांगी पीठ पर चढ़ गया, परला पासा हो गया अर आ गया। आगे भाई सुणो, भाई है नी, रिश्तो देख लियो, अर रिश्तो देख के ब्याह मांड दियो। कह भाई, फलाणा फलाणा तारीख को ब्याह मांड दियो बाई को। अरे भाई, आगी बरात आ जाएगी। तो भाई, तारीख आईड़ी, अरे भाई, बरात तो आगी, आगी तो भाई कहण लाग गया, कह ल्यो भाई, होदा ढुकाओ। तो भाई, वो ढुकाण लाग गया। तो कह भाई, ना भाई, होदा तो को ढुकावां नी, एकर कह मेरी मौसी है, कह बा मौसी आवेगी, जदी मैं होदा ढुकावांगा। तो भाई, वो ब्राह्मण बेंगे सागा हो, वो बोल्यो कह ना भाई, कह, अर होदा तो ढुकाओ कह। तो होदा ढुकायो जका कह ना भाई, मुहूर्त जाण लाग रह्यो है, होदा ढुका द्यो। जब मुहूर्त का ऊपर कह होदा ढुकाणो चाहिए कह, जको ढुकायो, तो कह ले भाई कोई बात नहीं, कह होदा तो ढुका दियो, कोई बात कोनी। हैं, तोरण तो ढुका दियो, पण अब नी जागे, तो फेरा को करावां नी, पहली मेरी मौसी आवेगी जदी करावांगा। तो भाई कह चंवरी चंवरी तो मांडां कह, तो चंवरी चंवरी मांड के वो तो बामण तो नी जो बैठ गयो, बैठ गयो, कह ले भाई कह फेरां को मुहूर्त जाण लाग रह्यो है, ल्याओ छोरी नै कह। बोल्या, मेरी मौसी ना आवेगी तो मैं तो कोन ल्यावां। तो भाई थारी मौसी आवो करेगी, मौसी नै के डीकणो है कह। तो वो बामण नै तो कहूँ फेरा पर बिठा लिया बाने। तो भाई वांग तो फेरा करा दिया। अब चार फेरा कराया अर करांता ही भाई वो तो बटाऊ तो विश्रामीज गयो, वो तो लेर नै गट देसी गुड़ गयो, गुड़ गयो। तो भाई सारा कहण लाग गया, ल्यो बटाऊ तो गयो, बटाऊ तो गयो। तो भाई या तो बामण की कहेड़ी, कहेगा सुहाग कोन लिखेड़ो। तो भाई इतन तो बस सोमा धोबण आई, कह भाई म्हारी मौसी आगी, म्हारी मौसी आगी। कह भाई सारा परणा हो जाओ, कह देखो कह। तो सोमा धोबण तो भाई वे बटाऊ का कान में फूंक मारी, तो वो तो हर हर करतो खड़्यो हो गयो। कह भाई आच्छी नींद आई? कह भाई नींद तो क्यांगी आई, कह पूरो हो गयो कह तो। तो भाई है नी जको आंखां में काजळ काढ़ के तो काजळ घाल दियो, अर मांग में रोली काढ़ के नी जो छोरी का टिक्को काढ़ दियो। अरे भाई, बिन तो सुहाग हो गयो। तो भाई तने नी जको बेंगे दो सोमा धोबण की सुणावणी आगी पति की। तो भाई सोमा धोबण को तो पति मर गयो। तो भाई बा बापड़ी है नी जको पाछी चाली, कह ले बेटा, तने तो सात सुहाग मिल गयो, अर मेरलो गयो कह। तो भाई पाछी बेई बड़ गया तळा आई, आई पगां चाल गए भाई, पहली पगां ही चालणो होतो तो चालती चालती आई, तन भाई सोमती माउस पाछी आई, आच्छी आई जको बा तो पाछी बैठ गई, बड़गा तळे बैठ गई, अर बैठ गई, अर बा पूजा पाठ करी है बड़गा तळे। बड़ू माउस आई, अर बड़गा तळे बैठ गई, अर बा पूजा करी है बड़गी पूजा।